राम राम जी सब नै। तो स्वागत है मेरे यूट्यूब चैनल पे, जिसका नाम है अनीता मोहन। तो ये एक दोस्त के लड़की हुई है, कई साल में हुई है, तो बहुत खुशी हो रही है। तब ये मेरे फिर एक बात याद आ गई कि पहले के है ना, देखो लड़का लड़की में कितना फर्क करया करते, पर ईब कोई नहीं करता, क्योंकि ईब लड़कियां भी लड़कियां तै कम नहीं रह रही। ईब तो दो दो बेटियां पे भी ऑपरेशन करा ले हैं, क्योंकि न्यू कहें बेटा बेटी में कोई फर्क नहीं। तो मैं है ना थारे ती बताऊंगी, इसी ये दो समझदार बेटियां की बात बताऊंगी थारे तै, जो कि है ना अपने माँ बाप का सहारा बनी। तो एक आदमी के दो बेटी थी, उसके बेटा नहीं था, तो वे अपना गुजर बसर कर रहे थे जैसे तैसे करके, और किराए पर रहा करते शहर में। तब के होया, एक बार उसका बाप बीमार हो गया, उन बेटियां का बाप, और इसा बीमार होया, इसा बीमार होया कि उसके लकवा लग गया और वो खाट में पड़ गया बेचारा, काम करण जोगा ना रहा। तो उसकी माँ कहन लगी, अक यो तो बहुत बुरा होया, ईब घर का गुजारा क्यूकर चालैगा? अर किराए का मकान में बैठे, अर मालिक तो किराया लेगा भाई, न्यू फ्री में तो कोई भी ना रहने दे। तो वे छोरी सुने थी, जब तो वे छोटी ही थी रे, तो भाई माँ बोली कि भाई गांव में चालां आपां, शहर में तो कोन्या पूरा पटै। तो छोरी न्यू बोली कि क्यों माँ, फिर म्हारी पढ़ाई खराब हो जाएगी, हम पढ़ नहीं पावांगे गांव में। तो वा माँ बोली कि बेटी मैं भी के करूँ, मैं भी मजबूर हूँ, मैं कित तै पढ़ाऊंगी, कित तै खर्चा पाड़ूंगी, किराए का मकान में हूँ बैठे, गांव में कम तै कम अपना घर तो पड़्या है, उसमें रह लेंगे, किराया तो ना देना। तबे उनने अपने शहर छोड़ दिया, क्योंकि भाई किराया देना था, बाप खाट में घिल गया। तो भाई गांव में चले गए, गांव में चले गए तो सोचण लग गए कि गांव में के करां ईब, गांव में तो और भी कुछ काम नहीं, शहर में किमे काम तो था, पर काम करेगा कौन, बाप तो खाट में घिल गया। तो उनने घूम फिर के देख्या तो पानी के पतासे आला था गांव में एक। तो वे पानी के पतासे आला था, तो उसकी खूब बिक्री हो थी। तो उन छोरियां ने सोची कि इसके पानी के पतासे हैं बस, और कुछ कोन्या गांव में। तो आपां भी किमे दिमाग लड़ा के ने इसी चीज बनाण लाग जावां कि गांव में कोई नहीं बनाता हो। तो उनने दोनों बाहणां ने के करया, सोच्या कि इसी चीज के हो सके है। तो फिर एक के याद आई कि आपां न्यू करां हां, आपां छोले भटूरे बनाण लाग जावां। तो वा दूसरी बोली, हाँ ठीक है, आड़े छोले भटूरे ना तो किसे ने बेरा, और सच में बेरा भी ना होया करते गामां में। गामां में छोले भटूरे का किसे ने ज्ञान नहीं होया करता पहले। अर तै बोली, ठीक सै। तो वे अपनी माँ तै कहण लगी कि माँ, हमने है ना एक आइडिया सोचा है, बताइयो यो आइडिया किसा रहेगा। तो उसकी माँ बोली कि बेटी, आइडिया तो सही सै, पर पैसे कहाँ तै आवैंगे? काम शुरू करण खातर भी पैसे चाहिए हो हैं। तो बोली, हाँ, या भी बात ठीक है माँ। तो वे न्यू बोली, बेटी, मेरे धोरै तो है ना एक भी आना कोन्या, जो था ना वो भाई घर खर्च में लान लाग रही हूँ, बड़ी मुश्किल तै गुजारा हो रहा है। तो फिर सोचण लगी बेचारी कि इब के करां, आइडिया आया तो इब पैसे नहीं। तो उसकी माँ बोली फिर कि मेरे धोरै एक अंगूठी है सोने की, अगर इसने गिरवी रख के कुछ पैसे मिल जा, थारा काम चल जा, तो या देख लो। तो वे छोरी राजी होगी, अक हाँ सही कहे माँ तो। तो वे सुनार के अपने उस गुट्ठी ने गिरवी रखाई और पैसे लियाई और उन तै उनने एक ठेला खरीद लिया और अपने गाम में छोले भटूरे बनाण लागी भाई, पढ़ाई लिखाई छूट गई बेचारियां की, के करे। तो भाई एक दिन एक ग्राहक आया, 30 की प्लेट दे थी, तो न्यूए धीरे धीरे, धीरे धीरे सारे गाम में बात फैल गई। अक ओहो, गाम में भी छोले भटूरे मिलण लग गए। अर बस मां तै जो उतरे वो ए बड़ा राजी हो जाए, अक ओहो, छोले भटूरे मिलण लग गए गाम में। क्यों? जो शहर में रह था उसने ज्ञान था, गाम आळां ने ज्ञान नहीं था। जो शहर तै आवें थे वे न्यू खुश हो थे देख देख के, अक ओहो, गाम में सुविधा होगी। अर ये दो छोरी देख कितना काम करे हैं। तो न्यू करते करते भाई उनकी एक दिन में 3000 की आमदनी होण लगी। तो वे बड़ी खुश हुई। खुश होई ते आई अपने पापा धोरे के पिताजी, पिताजी, हमने अपना सही काम चला लिया है, हम इब आपका इलाज करवावांगे। तो वो न्यू बोल्या के ना बेटी, मेरा इलाज ना हो, तम क्यूकर कराओगे मेरा इलाज? न्यू बोली, क्यों पिताजी, अगर हम बीमार हुआ तो आप लोग नहीं कराते म्हारा? ते इतनी बात सुन के भाई वो पिताजी रोण लग गया। न्यू बोली, क्यों रो रहे हो पिताजी, क्या हुआ? पिताजी बोल्या के ना, भूल है या के भाई बेटियां किसे तै कम है। मन्नै आज पता लग गया कि बेट्यां तै भी बढ़िया हो हैं बेटियां। मेरी बेटियां ने पढ़ाई छोड़ के ने अर घर का काम संभाल लिया, इसलिए मैं आज खुश हूँ और ये आंसू मेरे खुशी के हैं। तो भाई न्यू बताओ, या कहाणी किसी लागी? अर इस बात में सच्चाई है कि सारा अपनी बेटी कामयाब हो रही है। न्यू बहम में मत रहा करो कि बेटा हो, बेटा हो। बेटी भी है ना इतनी बढ़िया लिकड़ आवे है जिसका कोई अंत नहीं। तै वे देखते देखते उनका पूरा बड्डा बिजनेस हो गया छोले भटूरा का, और साथ साथ में वे भी बड्डी होगी। और सारे गाम में इतनी बड़ाई हुई उनकी, इतनी बड़ाई हुई कि फलाने की बेटियां ने देखो, अपना घर का काम काज कितना अच्छा सा संभाल लिया। और गाम में इस चीज़ का पता भी नहीं था, या चीज़ जो गाम में ले आए ये। तो भाई, हर काम में बेटी सफल है, तो अपनी बेटियां ने अच्छे से पढ़ाया लिखाया करो और उनके ऊपर कुछ भी थोप्या मत करो, ठीक है ना? जो उनके दिल में हो, वा बणन दिया करो। तो वे बताना मेरी कहानी किसी लागी और लाइक कमेंट कर दियो। तो इसी के साथ मैं अपनी कहानी ने विराम दूँ हूँ और मेरे चैनल को सब्सक्राइब कर दियो और लाइक कमेंट कर दियो। सारी बाहणां ने राम राम।